जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं संतोषी अउ मैं आए हुए हूँ अपन मइके घर, जहाँ पे होत रहिसे संगवारी हो भागवत महापुराण यज्ञ 9 दिवसीय। तो कथा तो समाप्त हो चुके हे, वीडियो लेट से जाथे संगवारी हो, काबर कि समय नहीं मिल पात रहिसे। घर में आए हैं तो घर में बहुत सारा काम रहिसे, एकर कारण बस आज लास्ट एडिट करके इतना ही से वीडियो डालत हूँ। बहुत सारा वीडियो तो रहिसे, लेकिन इतना समय नहीं रहिसे। तो ये है मोर बड़ी माँ संगवारी हो, मोर माँ के बड़ी बहन। तो ये मन ह आप मन से बोलत हे कि बहुत अच्छा लगत हवय, भागवत सुनत हन हमन ह त, काबर कि शहर में रहिथे मन ह, अउ गाँव के माहौल बहुत अच्छा रहिथे। गाँव में आके एकदम से शांति महसूस होथे संगवारी हो। तो रात के समय ये देखो, यहाँ पर जेन हे जगराता टाइप के जेन हे ना, काबर कि मंडप ला जेन हे सुन्ना नहीं रखे है ना, एकर कारण जेन हे कुछ कुछ भजन जेन हे यहाँ पर होथे, और हमन ह भजन सुनत हन यहाँ पर, देख सकथव। तो चलो फिर आप मन ला दिखात हव मैं ह कि गाँव में ना हर घर में हमर, काबर कि हमर गाँव जेन हे ठाकुर समाज से पूरा गाँव जेन हवय परिपूर्ण हवय। तो हर घर में एक झने जेन हे कथाकार और गायक तो मिलहीच संगवारी हो। नवधा रामायण भक्ति भावना बहुत अच्छा हे। तो यहाँ पर जेन हवय देखो गाना बजना जेन हे होवत हे, अउ हमू मन आनंद लेवत हवन, काबर कि भगवान के कार्यक्रम जब होथे ना संगवारी हो, तो नींद भी नहीं आवे है ना। तो रात रात के जागना और दिन भर भी कथा सुनना, अउ पता नहीं परमात्मा ह इतना शक्ति भी देथे कि बस यही म मोर मन ह जेन हे रमे रहिथे, ऐसे लगत रहिसे। तो बहुत अच्छा से जेन हवय, ये मन हमर चाचा ए और भैया भी लगे, जो गात हे ना, वो भैया भी लगे। तो बहुत अच्छा से जेन हे मन ह भजन गात हे संगवारी हो। नैना मिला के मोर, नैना मिला के, नैना मिला के मोर, नैना मिला के मोर, नैना मिला के, नैना मिला के मोर। तो संगवारी हो, यहाँ पर हमन हा भजन सुनत रहेन, देख सकत हो आप मन हा, अउ बहुत ही अच्छा जेन हवय चलत हे भजन हा। तो यहाँ पर हमन सब बैठे हुए हन। तो चलो संगवारी हो, आप मन ला शुरू से ही जेन हे कथा स्टार्टिंग हो रहिसे, वही ला जेन हे आप मन ला बता देत हूँ। तो सुबह के समय यहाँ पर होथे वेदी पाठ, जो कमरा हे संगवारी हो, यहाँ पर पूरा 33 कोटि देवी देवता विराजमान हे। एक एक देवी देवता के लिए पूरा कूढ़ी के साथ में जेन हवय चावल, और जो यहाँ पर ना पूरा टाइल्स के ऊपर में जेन हवय एक एक कपड़ा रखाए संगवारी हो, जेमा हर खंड बने हे सब देवी देवता के लिए। ओमा पूरा हर विधि विधान से फूल और नारियल, सिक्का, लौंग, इलायची, प्रसाद भोग के लिए सब पूजा पाठ जेन हे सुबह के समय वेदी पाठ में जेन हे कराए जाथे। फिर जाके संगवारी हो भागवत महापुराण जो रखाए हे भगवान श्री कृष्ण हे, वहाँ पर जाके पूजा पाठ करे जाथे। तो सुबह के समय यही काम होथे संगवारी हो। और हमन प्रातः काल 5 बजे उठ के जेन हे हमन ह पूजा पाठ के तैयारी में स्नान ध्यान करके लग जात रहे, है ना। तो देख सकत हो आप मन ह जो जो सामग्री नहीं रहय वो लाए के काम सुवासिन के होथे। तो मोर बड़े बहनी भी जेन हवय, लेकिन गाँव में ओहर ससुराल भी हे संगवारी, थोड़ा लेट हो जाथे, एखर कारण मैं ह थोड़ा जल्दी काम ला जेन हे कर देथव। तो चलो संगवारी हो, आप मन ला शुरू से बतात हव। शुरू दिन होइस हवय कलश यात्रा, वेदी पूजन, भागवत महात्म्य, गौकर्ण कथा। जो भगवान गौकर्ण हे वो ह कथा स्टार्टिंग करथे संगवारी हो। और फिर सुखदेव जी महाराज जेन हे परीक्षित जी से संवाद करथे, बताथे कि कौन प्रकार से जेन हवय जीवन के हर चीज के बारे में भगवान सुखदेव जी महाराज और राजा परीक्षित जी सुखदेव महाराज से चर्चा भी करथे, संवाद भी करथे। फिर होथे ये दूसरा दिन के कथा हे संगवारी हो, कुंती माता स्तुति करथे, वराह अवतार हो जाथे, जो धरती माता होथे वो ओला जल से निकाल के भगवान श्री हरि विष्णु वराह रूप ले रहिथे, तो ओला बाहर निकालथे। तीसरा दिन होथे कपिल ज्ञान, सती चरित्र बताए जाथे, ध्रुव चरित्र बताए जाथे। फिर होथे ऋषभ अवतार संगवारी हो। फिर चौथा दिन संगवारी हो जड़ भरत की कथा, जेन हे महाराज जी के मुखारवृंद से बताए गिस कि जड़ भरत जो रहिस हवय ओला जेन हे तीन जन्म म जेन हवय मुक्ति मिले रिहिसे। तो हमेशा जेन हे ये सोचना चाहिए कि हमन ला जीवन मिले हवय तो एक अच्छा कार्य के लिए और परमात्मा के हमेशा भजन करते हुए रहना चाहिए, ना कि किसी चीज़ में अगर हम मन लगा लेथन संगवारी हो, हमर अंतिम समय होथे ना, तो वो समय में जेन हे हमन ह जो सोचे रहिथन वही रूप म जेन हे हमन ला प्राप्ति होथे। जैसे भरत जी महाराज जेन हवय, एक छोटे से मृग के कारण जेन हे ओला मुक्ति नहीं मिल पाइस हे, ऐसे हमर जीवन भी हो जथे। तो भगवान श्री कृष्ण के जन्म के दिन रहिस ये मेर संगवारी हो, तो नहलात हे और नया वस्त्र पहना हे, और ये दिन से जेन हे पंचामृत वितरण रोज हो जाथे, है ना। तो अजामिल चरित्र भी बताया जाथे कि कौन प्रकार से अजामिल ला जेन हे मुक्ति मिलिस हे। भक्त प्रहलाद के कथा बताया जाथे कि भक्त प्रहलाद जेन हवय हिरण्यकश्यप के पुत्र होथे, लेकिन वो भगवान के भक्ति म जेन हे लीन रहिथे, एखर कारण अपन पिता के विरोधी हो जाथे। तो बहुत से कष्ट सहे ल पड़थे। यहाँ पर हमन तैयार हो चुके हन, देख सकथो मोर बुआ, मोर भाभी और यहाँ पर मोर दोनों भतीजिन मन हवय। छोटे से नोनी देख सकथो शिवांशी, है ना, आज बहुत सुंदर लगत हे संगवारी हो। तो बस चर्चा यहीं पर जेन हे हमन करत रहे हन, बैठे रहे हन। महाराज जी के आगमन होने वाला हे संगवारी हो, एखर कारण देखो द्वार पे जब महाराज जी आथे, काबर कि सुखदेव महाराज यही मन ला माने गे हे, जो कथा वाचन करथे, है ना। तो यहाँ पर मोर जो यजमान हवय, वो मन ह स्वागत करथे, साथ ही साथ घर के परिवार के सदस्य मन भी बहुत अच्छा से स्वागत करे जाथे। दिया, फूल और गुलाल से जेन हवय स्वागत करके और चरण स्पर्श करके फिर अपन घर में पैर रखथे सुखदेव जी महाराज ह, जो हमर आचार्य जी हे। ओखर बाद फिर संगवारी हो, सब झन मन जेन हे आशीर्वाद लेवत हन, ये देखव आप मन ह। फिर कथा बताथे संगवारी हो वामन अवतार के, राम अवतार के, श्री कृष्ण अवतार से सूर्यवंश में भगवान राम जन्म ले रहिस हे संगवारी हो, और चंद्रवंश में भगवान श्री कृष्ण जन्म ले रहिस हवय। फिर भगवान श्री कृष्ण के जेन हवय बाल लीला के वर्णन करे गए हे, जेन मा अघासुर वध करथे। बहुत सारा असुर होथे संगवारी हो, जिखर वध जेन हे भगवान श्री कृष्ण ह करथे। फिर थोड़े से बड़े होथे ना, तो गोवर्धन पहाड़ ल भी अपन एक छोटे से उंगली म जेन हेवय ओह उठा लेथे, है ना। तो ये प्रकार से जेन हे भगवान श्री कृष्ण के जेन हेवय चरित्र के वर्णन यहाँ पर भागवत महापुराण में बताए जाथे। फिर यहाँ पर हमर महाराज जी जो हे आ गए हे, ओखर बाद महाराज जी ह जाही संगवारी हो कमरा में, काबर कि वहाँ पर सब देवी देवता विराजमान हवय। तो पूरा 33 कोटि देवी देवता विधि मंत्र के जो पाठ होथे, जो कमरा हवय, एमा जाके जेन हे आशीर्वाद लेथे, काबर कि यहीं से परमात्मा शक्ति देथे, है ना। तो देखा, हमर महाराज जी जेन हे बहुत अच्छा से जेन हवय, यहाँ पर सबके दर्शन करके फिर जाही कथा जेन हवय सुनाए बर, है ना। ओकर बाद संगवारी हो, यहाँ पर बताइस महाराज जी ह महारास के बारे में। महारास सब जानत ह, भगवान श्री कृष्ण जेन हवय रात्रि के समय में गोपी मन के साथ में महारास लीला जेन हे रचाय रिहिस हे। फिर जाथे संगवारी हो, मथुरा गमन करथे, रुक्मणी जी से विवाह करथे। ओखर बाद फिर होथे संगवारी हो भौमासुर उद्धार, सुदामा चरित्र, सत्संग महिमा, ज्ञान चर्चा, परीक्षित जी के मोक्ष, फिर होथे संगवारी हो चढ़ोतरी, है ना। तो ये प्रकार से जेन हे कार्यक्रम होथे। फिर लास्ट दिन होथे संगवारी हो तुलसी वर्षा, जेन म सहस्त्र तुलसी जेन हवय वर्षा करे जाथे, गीता प्रवचन करे जाथे, पूर्णा आहुति दे जाथे, फिर कपिला तर्पण करके सहस्त्र धारा जेन हे होथे। ये प्रकार से जेन हवय भगवान श्री कृष्ण के अद्भुत लीला भागवत महापुराण में जेन हे बताए गे हवय। अउ धर्म के चार जेन हवय पैर बताए गे हे संगवारी हो। तो हमेशा धर्म के सत्संग के साथ ही रहना चाहिए और हमेशा जेन हवय यही म जेन हवय मन लगाते रहना चाहिए। इंसान तो पैसा बहुत कमाथे संगवारी हो, लेकिन अगर वही पैसा के थोड़ा से सदुपयोग धर्म के लिए अगर हमन ह कर लेथन ना, तो जीवन में जेन हे मुक्ति तो मिलना ही मिलना हे, साथ ही हमर जो पूर्वज हवय, जो हमर पितर हे, वो भी प्रसन्न होथे। तो संगवारी देखो, महाराज जी के स्वागत हो चुके हे। ए दिन रहिस हवय कृष्ण जन्म, तो हमर जो भतीजिन हे, बेटी शिवांशी, वो ह बने रहिस हे भगवान श्री कृष्ण। कितना अच्छा लगिस हवय संगवारी हो। बस थोड़ा थोड़ा वीडियो के क्लिप आप मन के बीच में शेयर करे हव। कैसे लगिस हे मोला जरूर कमेंट करके बताहा, काबर कि मोर उद्देश्य यही रहिथे कि मैं हमेशा प्रभु के साथ जीवन बिताऊँ अउ यही म मोला खुशी मिलथे। अउ बस अपन परिवार के सेवा करब म मोला खुशी मिलथे, अउ दूसरा हे भगवान के सेवा करब म, थोड़ा से समाज सेवा करे म भी मोला बहुत खुशी मिलथे। काबर कि जीवन एक बार मिले हे संगवारी हो, ये जीवन के पूरा लाभ बहुत अच्छा से उठाओ। तो बस आज के लिए इतना ही, मिलबो अच्छे से वीडियो के साथ, तब तक जय जोहार।